देखत हो त एसो तुम्हरो बेटा बिहा करे के लायक होइच गे हे। एसोच किंदारहां कहत हंव। तहूं देखथस बाबू गा, जब तक मोर नौकरी लगही तब तक मैं बिहा नइ करंव। भारी संस्कार हे जी तुम्हर बेटा के माँ। जिसने माँ बाप के संस्कार होथे ना, तिसने बेटा न उतरथे। बाबू, मोर भर्ती निकल गे हे, मैं 6 महीना ला मेडिकल दिला जात हंव। पांव परत बाबू। ए बेटा, खुश रह, तोर नौकरी लग गे। नौकरी तो नइ लगिस बाबू, लेकिन ओकर से बढ़िया चीज हो गे मोर संग। धरा, तुम्हर बाबू ल दे देवा। ए, सोनोग्राफी। ददा, त 6 महीना के फिजिकल दवाए गे रहे अउ 9 महीना के मेडिकल ला नइ आने। का करबे बाबू, जल्दी कोटकोटा गे त मैं का करबे? 4 डिसमिल बची गे हे, तुहू ल बेचे बर लाग जही अब।